झीसं मादलखे छाप छाय् तये मधायेगु झी यक्व हे सल्लाह न्हापांनिसें यंच्वंच्वाःगु। झीसं संसदता जनताया पीर मर्का स्वयेगु, देश रक्षा यायेगु छगू जीवन्त सदन याये माल। अले थ्व संसद धायेगु देशयागु नीति दय्केगु, कानुन दय्केगु, सन्धि सम्झौता बारे छलफल जुइगु थाय् याये माल। अथ्व सरकारय् वंपिन्सं संसदता छु यंत ला धाःसा भत्ता पचाउने हाजिर जुल, कोरम गाइगु मखु, गनानिगु गनानिगु। गुम्हसिनं ठेकादारया लिउलिउ थ्व संसद सदस्य धाइगु, गुम्हसिनं म्यानपावरतय् कम्पनीखे लिउलिउ वना धाइगु। अय्जूगुलिं आना कोरम हे गाइगु मखु, देशया नीति थ्व कानुन दय्केखे छलफलखे च्वंगु खाने मरु। संसदता छु, संसद सदस्य धायेफुं गजफुं यात, ह्यंगु पासपोर्ट धायेगु द, व मन्त्री, संसद सदस्य, सचिवतय्त बीगु। अकिता दुरुपयोग यात धायेगु नं झीसं न्यने धुं जुल। अले सहुलियत, व थाय् हे सहुलियत थःत फाइदा कायेगु। गय् गय् न्हापा चाहिँ थ्वमिसं छु यात धाःसा, भन्सार सुविधाखं गाडी कायेगु धयाः कानुन दय्कडाक थ्वमिसं कय, 2-4 लाख लबन यानाः मिया छ्वता। ला हे मरुपिसं संसद सदस्य जूपिसं गाडी काला। थ्व फुक्कं प्रधानमन्त्री, उपप्रधानमन्त्री, मन्त्री जूपिसं याःगु। लिपा हकनं यानाः छगू थ्व संविधान दय्कबलय् नं खँ तये हला। छकः संसद सदस्य जूसा थुलि पेन्सन बीगु, न्यकः जूसा थुलि बीगु, स्वकः जूसा थुलि बीगु धयाः पेन्सनया खँ ल्हात। अबलय् नं झी पार्टीं थ्व एकदम हे मज्यू, थ्व झीसं यात धाःसा जनता यक्व विरोध वइ, थ्व याये मज्यू धकाः झीसं यक्व विरोध यानानि। अले व गाडी भन्सार सुविधा कयाः बीगु नं खारेज जुल, थ्व पेन्सन नं खारेज जुल। अय्जूगुलिं थ्वमिसं व संसद थाय्‌यात छु यात धाःसा सहुलियत गय् नयेगु। 77 जिल्ला 165 अले 275 समानुपातिक फुक्कं याये वइगु, याये गय् गय् छेँ नयेगु। थ्वमिगु चिन्ता हे व जुल। अय्जूगुलिं झीसं थ्व याये मज्यू जक झीसं धायेवं च्वंच्वाःगु। अले मेगु, झीसं नीति दय्केगु विषयखे, झी अले झीसं थ्व संसदय् खँ तयेबलय् कृषिताय् जोड बीमाल, कृषि आत्मनिर्भर यायेमाल, जाकि, दाल, तरकारी, फलफुल फुक्कं भारतके न्यायेमाःके मजिल जक झीसं थ्व खँ उठे च्वंच्वाःगु दु। शिक्षाखे विद्यालय शिक्षा निःशुल्क व अनिवार्य यायेगु, विश्वविद्यालय शिक्षा निःशुल्क यायेगु, झी ख्वप विश्वविद्यालयया विधेयक पारित यायेगु जक झीसं अनं धायेगु तिनि, न्हापांनिसें धायेवं च्वंच्वाःगु। अले बिजुलीया विषय खुसि फुक्कं भारतत बीगु मखु, खुसि फुक्कं झीसं लित कयाः झीगु हे नेपालीतय् लगानीखे बिजुली पिकायेमाल। छु छु खुसि बिल? कोशी बिल, गण्डक बिल, अले बहुदल वयेधुने साथं नेपालको नदीनाला भारतको साझा धयाः प्रधानमन्त्री वं सही यात ला। लिपा टनकपुर धायेगु झीगु जमिनय् महाकाली खुसिखे झीगु जमिनखे व टनकपुर दय्के बिल बाँध, अले भारतया लागि नां छ्वया बिल। अले लिपा महाकाली सन्धि यात, महाकाली सन्धिखे महाकाली नदी सुगौली सन्धि अनुसार झी नेपालया फुक्कं हे महाकाली सन्धिखे छु धाल? महाकाली नदी धायेगु भारतया नं बछि खः धयाः सही यात, झीगु अधिकार गुमे जुल। अय्जूगुलिं झीसं थ्व महाकाली सन्धि याःपुं देशघाती पार्टी। छिमिसं उबलय् याःपुं सु सु सरकारय् दु, झीगु नेपाल मजदुर किसान पार्टी मज्यू जक धाल, मेपुं फुक्कसिनं विरोध यात, समर्थन यात। अले अब महाकाली सन्धिखे, महाकाली सन्धि याःनि छु जुल? झी दखे जमिन चिकुलाबलय् पूरा सुक्खा, अखे भारतय् चाहिँ फुक्कं वंसे च्वंक फुक्कं जग्गा जमिन बांलाक ला, नां फुक्कं इमिसं अथे यंकल। अय्जूगुलिं थ्व नदी खुसित बिये मजिल। लिपा महाकाली बिये धुंकाः माथिल्लो कर्णाली बिल, तिला 1 बिल, तिला 2 बिल, मुगु कर्णाली बिल, पश्चिम सेती, सेती 1 बिल, फुकोट कर्णाली बिल, चिसापानी कर्णाली बिल, थ्व फुक्कं झीगु नां भारतय् यंकेगु, बिजुली पिकयाः भारतय् यंकेगु। झीसं अकि थ्यये मतक। सरकारं च्वय् बियात ला प्रधानमन्त्री जूपिसं। अय्जूगुलिं थ्व प्रधानमन्त्री, उपप्रधानमन्त्री, मन्त्री नाप फुक्कं हे थ्व देशघाती पार्टीत खः जक झीसं धाये च्वःचां। मेगु दुर्गम क्षेत्र धायेगु, झी ला हे मरुथाय् मनूत च्वंच्वंगु द, अन ततःजाःगु पहाड द, हिमाल द, अय्जूगुलिं अज्याःगु थासय् झीसं रोपवे, केबुल कार, सुरुङ मार्ग, अले रेल चले यात धाःसा दुर्घटना नं कम जुइ, जनतात सुख जुइ जक झीसं धाये वये च्वंचां। अले नागरिकताया विषयखय् भारतयापिन्त विदेशीतय्त नागरिकता बियु, झी नेपालीत मबियु यंगं थुमिसं दय्कला। अले वंशजया आधारय् नागरिक धायेगु झी पुर्खालिसें थाना च्वंच्वंपिं जक वंशजया आधारय् जुइगु। अले वंशजया आधारय् नागरिक जुल कि संविधान अनुसारं राष्ट्रपति, प्रधानमन्त्री, प्रधान न्यायाधीश, सभामुख, राष्ट्रिय सभामा अध्यक्ष, अले प्रधान सेनापति, आइजिपी, अले प्रदेश मुख्यमन्त्री, प्रदेश प्रमुख, अले राजदूत त थज्याःगु 25गू पद त झी वंशज याःपिं नेपाली नागरिक जक जुये दइगु। थ्वमिसं छु यात? पिने नं वया थाना मचात जन्म यात धाःसा पिनेयापिं विदेशीत वया अमित नं चाहिँ थाना नागरिक वंशजया आधारय् नागरिकता बियु धाल का। कन्हय् इमिसं ध्यबा खर्च यानाः राष्ट्रपति, प्रधानमन्त्री जुल धाःसा अमि पाजुपिं विदेशय्, विदेशयापिनि भेन्चापिं चाहिँ थाना चाहिँ प्रधानमन्त्री, राष्ट्रपति जुइगु। अय्जूगुलिं वंशजया नागरिकता यःयः थें बिये मज्यू। झी नेपाली मां ब्वा हे वंशज जूसा जक बिये जिल धायेबलय् विदेशी जूसां नं वंशजया नागरिकता बियेगु यं दय्कला। थुकिं नं झीसं विरोध याना। थ्व याइपिं सु? गृहमन्त्री जूपिं। अःतक गृहमन्त्री जूपिसं थज्याःगु देशघाती ज्या याःगु खने दु। अय्जूगुलिं छु छु पार्टीयापिं गृहमन्त्री जुये धुंकल, अमिसं भिंगु ज्या मयाः। थ्व क्रसर उद्योग बन्द याइक दकलय् न्हापां गृहमन्त्री जूपिसं न्यन्हु स्वन्हु बन्द याइ, अले न्यन्हु स्वन्हु लिपा जिमि खँ मिले जुल धाइ। छु जक धाये, अरबौं अरब। म्यानपावर नं अथे, भिजिट भिसा नं अथे, झी ल्याय्म्हचापिन्त पिने चाःहिउ धयादिल, भिसा बियु। अले अकिया लागि भिसा काये बियु। अले अकिया लागि छु याइगु योजना धाःसा 50,000 लिसें 45 लाख तक थ्व गृहमन्त्री जूपिन्त तक ध्यबा थिनेगु योजना। अले अन विदेशय् छ्वयानि, अन इमित ज्या माय्क, अन सन्तुं ज्या तयाबियु धयादिल। थ्व फुक्कं झी दलालत तयार यानातःगु दु, थुकी गृहमन्त्रीतय् ल्हाः दक। अय्जूगुलिं गृहमन्त्री जूपिन्त झीसं न्यने मखु, भिजिट भिसा नामय् छमिसं गुलि ल्याय्म्हचापिं पिने छ्वया। अले मिस्त नं छ्वःगु दु। कुवेत धायेगु छगू देशय् झी संसद सदस्यत थ्व सरकारय् वंपिं हानं स्वः वाना। अन मिस्त चाहिँ लाँय् थें थं तायेतःगु योजना। अले झी व संसद सदस्य वंपिन्सं न्यनाः छपुं छाय् लाँय् दँ च्वचां धबलय्, अले झी म्ह्याय्मचातय्सं छु धाःगु योजना, नेपालीत म्ह्याय्मचात, जिमित थन म्ये हःगु योजना, थन ध्यबा दःपिन्सं जिमि उमेर स्वयाः, म्हा स्वयाः जिमित ध्यबा पुल न्यं यंकेगु योजना, अले अमिगु छेँय् ज्या याये दइगु। अय्जूगुलिं जिमित थन लाँय् तायेतःगु धकाः धाल। झीसं प्रधानमन्त्री, उपप्रधानमन्त्री, गृहमन्त्री जूपिन्त धाये, गय् झी म्ह्याय्मचात छु दुगुचा फैचा ला? कर्पिनिगु देशय् लाँय् थंगः म्ये हःगु धयां न्ह्यलं जक च्वनीपिं थ्व। छाय् थ्वमिसं ध्यबा नःगु दु? थ्वमिके इज्जत दाबी हे मरु। थ्व प्रधानमन्त्री, उपप्रधानमन्त्री, गृहमन्त्री जूपिं भिंपिं जूसां थः म्ह्याय्मचात मिला थें लाँय् थंगः याकी मखुनि। च्वयातःगु दु, फुक्कं रिपोर्ट दु, संसदय् दु, सिंहदरबारय् दुने, थ्वपिं स्वइपिं हे मखु। अथवा भदौ 23-24 गतेया घटना नं थ्वमिसं अथे व्यवस्था याःगुलिं जूगु। 23 गते हत्या, 24 गते देशभरि मिच्याःगु। थुकियापिं दोषी सु धाःसा प्रधानमन्त्री, उपप्रधानमन्त्री, मन्त्री जूपिं सु सु खः? थ्व 24 गते हां 35 वर्ष थके प्रधानमन्त्री, उपप्रधानमन्त्री, मन्त्री जूपिं फुक्कं हे दोषी। थ्वमिसं जनताया दुःख वास्ता हे मयाः। जनताया समस्या इलय् समाधान हे मयाः। अले थःगु देशय् छु जुइ ताना, अले छु जुइ, कन्हय् छु जुइ, अझ छुं हे पूर्व अनुमान मयाः। खालि झन्डावाल गाडीखे च्वंगु सिंहदरबारय् दुने पिने जुयागु। मन्त्री वल धाल, सलाम कायेगु ज्या। थथे जक याःगु जूगुलिं भदौ 23-24 गतेयागु घटना जूगु खः। झीसं परराष्ट्रखे नं राजदूतत छ्वयु। व राजदूततय्त अन देशय्, विभिन्न देशय् अमि गय् देश बांलाक ला, अन जनतात शिक्षा गय् बियात ला, उपचार गय् बियात ला, अले ज्या गय् बियात ला, विज्ञान व प्रविधिया गय् प्रगति यात, अझ च्वय् थन झीगु देशय् विश्वविद्यालय बांलाक ब्वंके मवःगु। थ्वमिसं छु यात? राजदूत छ्वयेगु धाःबलय् झी ल्याय्म्हचापुं छ्वया लागि, कर्पिनिगु देशय् ज्या याके छ्वया लागि, अन खाना लागि पुं जूसा नं राजदूततय् ज्या। पूरा उल्टा ज्या याःगु। अले झी मनू पिने ज्यासांनिपुं, तःन्हु थासय् सांनिपुं झीसं स्यस्याः 15 माः 8 माःया सिपुं ल्याहां वइगु। अय्‌जूगुलिं यक्वस्या छेँय् दुःख जुये धुंकल। झीगु देशय् ज्या बीम्ह जक झीसं धाये च्वचां। सहकारिता नं झी किसानतय् हे सुथाय् बनी ज्या याये लागि अकिं चाहिँ बन्दोबस्त याइगु सहकारी धायेगु। अथुमिसं छु यात? निजी बैंकतय् तुं यंग थ्व सहकारिता कानुन दय्‌क दाक ठगतय्‌सं अरब खरब नयाबिल का जनताया धिबा। स्व ङाःगु च्याःगु जिल्लाया सहकारीखे धरौति तयाः पिहां वःपुं चुनावय् दं च्वंगु दु। अथुमित चाहिँ आर्थिक अपराधी धाइगु। अले अथें तुं मनू स्याइपुं, अमित चाहिँ फौजदारी अभियोग लाःपुं का थ्वपुं। बलात्कार, मिस्तय्‌त बलात्कार यानाः स्याइपुं। अज्याःपुं नं चुनावय् थांगु जुयाच्वन। अले खराब ठेकादारत लां दय्‌केगु, छेँ दय्‌केगु, तां दय्‌केगु जक काल, वर्षौं वर्ष तक सरकारयाके ध्यबा कयाः ज्या मयाःपुं। अज्याःपुं नं चाहिँ थ्वमिसं उम्मेदवार थांगु दु का। व फुक्कं पत्र पत्रिकाय्, फेसबुकय् वये च्वंच्वंगु दु। अय्‌जूगुलिं झीसं छु याये धाःसा थ्वपुं गुलिं पार्टीयापुं थ्व संसद सदस्य त्यासां अमित संसदय् दुकाइ मखु, अमित निलम्बन का। थ्व प्रधानमन्त्री जुये जक धौ फुक्कं पार्टीखे अज्याःपुं मनूत दु। संसद सदस्य दं च्वंगु दु, त्याइपुइ धाये मफये, अमिसं त्याके जक धाये च्वंगु दु, त्यात धाःसा अमित संसदय् दुकाइ मखु। छाय्? अमिसं आर्थिक अपराध व फौजदारी अभियोग अमिगु विरुद्धय् चाहिँ अदालतय् मुद्दा दउ जूगुलिं अमित संसदय् दुकाइ मखु। छु जुल धाःसा गुम्हसितं जेलं पिकयाः संसद सदस्य थान। जेलय् च्वंच्वंम्हसित पिकयाः पाकाः उम्मेदवार जू धाल। अथकि सुसु मिलिमत्वयागु खः। देशी विदेशी तत्त्वत दु। थ्व फुक्कं झी जनतातय्‌सं थुइका वाने माउ तिनि। स्वास्थ्य बिमा का। 12-15 अर्ब अस्पताल, देशभरया अस्पतालत सरकारं धिबा ब्यू मरु। अस्पतालत फुक्कसिया थाकुया च्वंगु दु। च्यामासिंगय् अस्पताल नं थाकु, भक्तपुर अस्पतालया नं थाकु। झीत अन डाक्टरत नापलाइबलय् झीत खां ब्याकःगु दु। अयां धिबा छ्वये मवल सरकारं। साप हे थाकुल। 30-30 करोड, 40-40 करोड धिबा काये माल सरकारयाके, ब्यू मखु धया। झी गरिबतय् लागि स्वास्थ्य बिमा मदय्‌क मज्यूनि। तर सरकार गरिबतय्‌गु मखु, भोट चाहिँ गरिबतय् काइ देशभरि हे थ्वमिसं। अय्‌जूगुलिं झीसं झी देशभरि झी पासापुं उम्मेदवार जुया च्वंदिउ दु। 120 प्रत्यक्षखे, 109 समानुपातिकखे झीसं देशयापुं सकसितं जनतातय्‌त, दाजुकिजापिन्त, गरिबतय्‌त झीसं धाये च्वचां दु स्व। न्हापा प्रधानमन्त्री, उपप्रधानमन्त्री, मन्त्री नःपिन्त भोट बी मज्यू। झीगु पार्टीयापुं उम्मेदवारतय्‌त भोट ब्यूसा जक थन देश हनेवानी। झी धायु दनि, न्हाकःम्ह पिंगः तुलसीमा बुया वइ ला? उम्मेदवार पार्टीत हे अज्याःपुं अमित भोट ब्यूसा झीगु देश थाहां वइ मखु। न्हाकः न्हाकं जक जुइ। वांवांथाय् पलातय् मजिक झीत पुइ। अय्‌जूगुलिं तुलसीमा बढे याउ जुल, तुलसीमा सय्‌केउ जुल धाःसा झीसं छु याये माल धाःसा मादलय् तयेमाः जक झीसं सकसितं हे थ्व देशभरि झी पासापुं जिल्ला जिल्ला झी पासापुं सक्रिय जुया च्वंदिउ दु। मादलखे तये मखना न्हय् जक धाये च्वंदिउ दु। अले मेगु भ्रष्टाचारीतय्‌गु सम्पत्ति राष्ट्रियकरण यायेमाः। अले यक्व यक्व भ्रष्टाचार याःपिन्त, मिस्तय्‌त बलात्कार यानाः स्यं तिकीपिन्त, अले मिस्त म्ये यंकीपिन्त, अमित चाहिँ मृत्युदण्डयागु कानुन दय्‌केमाः। थ्व 46 सालं दउ, थ्व बहुदल वयेधुंसाथं थ्व सरकार वांपिन्सं अयां झीगु हे पः जुल, थज्याःगु कानुन दय्‌कसा झीत हे जनतातय्‌सं झुन्डे याइ धया। थ्वमिसं व कानुन खारेज यात। अय्‌जूगुलिं झीसं छु याये, थ्व दय्‌केमाः। भ्रष्टाचारीतय्‌सं यां थज्याःगु दय्‌के धाइ मखु। सुनं सुनं भ्रष्टाचार याइ, अमित यां थज्याःगु मृत्युदण्डया कानुन मन्दइ मखु। मिस्तय्‌त बलात्कार यानाः स्यं तकीपुं, म्ह्याय्‌मचात म्ये यंकीपिन्त यां थज्याःगु कानुन मज्यू। अपुं मज्यू जक जुइपुं का। झी थ्व तये हे माः। छमिसं याःगु खः, अय्‌जूगुलिं छमित चाहिँ थ्व सजाँय मबिसे मज्यू, कानुन दय्‌केमाः जक झीसं धायेवय् च्वचांगु दु। अले नेपालीतय्‌गु विदेशय् सम्पत्ति तये मदय्‌के माल। झीथाय् हे देशय् लगानी याकेगु। यक्वसिनं विदेशय् यंकलाक। भारतय् तायेत पुं नं दु, बेलायतय् तायेत पुं नं दु, अमेरिकाय् तायेत पुं नं दु। झीगु देशय् तयाः, झीगु देशया हे, झी जनतातय् हे ध्यबाखं बिजुली पिकायेगु, अले कल कारखाना तयेगु ज्या यात धाःसा जुइ जक झीसं धायेवय् च्वचांगु। अले मेगु थ्व विभिन्न पदत राजनीतिक नियुक्ति याइगु, अले बढुवा याइगु, न्यायाधीश तये जुल का। कार्यकर्तात न्यायाधीश याइगु, अले फोनय् छ्वइगु, अदालत यायेमाः न्यायाधीश, थ्वाता त्याकी, थ्वाता बुकी। जनतात न्याय दइ ला? अय्‌जूगुलिं न्यायाधीशत नं न्यायाधीशतय् पाखें हे आना अदालतय् च्वनीपिं कर्मचारीतय् पाखें चुनावय् नियुक्ति यायेगु। सु भिंम्ह खः, वाता त्याकी कर्मचारीतय्। अय् यानाः च्वय् नं तयेगु न्याय परिषद, न्याय परिषद धायेगु प्रधान न्यायाधीश, अले आना कानुन मन्त्री नं दइगु। अले प्रधान न्यायाधीशत नियुक्ति याये मसा संवैधानिक परिषद धाये दइगु, आना प्रधानमन्त्री अध्यक्ष जुइगु। थ्वमिसं चाहिँ पहिला प्रधान न्यायाधीश थःम्हं मनू तइगु, अले न्याय परिषद प्रधान न्यायाधीशया मातहत जुइगु जुलिं वयापाखें न्यायाधीशत थःपुं कार्यकर्तात तइगु, वकिलतय्‌पाखें नं तये दउ योजना न्यायाधीश याये यंकेत अमिपुं वकिलतय्‌त खुरुक्क न्यायाधीश याइगु, अले फोनय् छ्वइगु, थ्वाता त्याकी, थ्वाता बुकी। न्याय हे मरु जनतात। अय्‌जूगुलिं न्यायाधीशत नं निर्वाचनय् नियुक्ति याये, छमित नियुक्ति याकेगु मखु, कानुन दय्‌केगु धयाः थ्वपुं माने मजूपुं। अमि थःपुं तये मवः द। अय्‌जूगुलिं झीसं कानुन दय्‌केत झी हाले वःगु तिनि। अथें तुं अले प्रधान सेनापति, आइजिपी, पुलिस खँय् नं अथे का। आइजिपी नियुक्ति याये माल कि धिबा थुलि काला, उलि नला धयादिया वइगु। अय्‌जूगुलिं पुलिसतय्‌पाखें निर्वाचनय् आइजिपी तयेगु, भिंम्ह मनू आइजिपी जुइ, सेनापाखें नं भिंम्ह मनू सेनापति जुइ, देश नं रक्षा जुइ। अले झीसं ल्याय्‌म्हचापिन्त थ्व देशभक्तिया खँ अनुशासन स्यनेया लागि, अले मेगु झीसं छाय्‌वा च्वंच्वं थ्व स्वास्थ्य बांलाकेया लागि 18 वर्ष नाघे जुल कि न्यला स्वलासां सैनिक तालिम बीमाल। नत्र देशया लागि ल्वाये माल धाःसा झीया विषय वाने फइ मखु। ल्याय्‌म्हचापुं चाहिँ क, जिपुं तयारी द, जिमित सैनिकतय्‌सिनं तालिम बियातःगु द। अब भेनेजुएलामा राष्ट्रपतित ज्वं यंकल। अब प्यालेस्टाइनया गाजा धइगु थासय् बम बारुद जक यंकाः गुलि मनू स्याये धुंकल। अना च्वंपिन्सं थःगु देश ज्वगे यात धाये, सेनाखे तालिम दःसा ज्वगे याइ नि। झीसं चिम छगः गजौ धाये मस्या, बम बारुद इबलय् झीसं गय् सीकेगु। सेनाय् तालिम बिल कि ल्याय्‌म्हचापिन्सं सइगु। अले देशया बारे ल्वाये फइ। अजौ ज्या याये नु धयां थ्वपुं माने मजुइपुं। छाय् थ्वपुं कर्पिनिगु देशं छु छु धाल? व व ज्या याइपुं जूगुलिं झीगु देशत बल्लाकेगु चाहे मजू। अथें तुं अले झी संवैधानिक आयोगत द, निर्वाचन आयोग, अख्तियार, थ्वम्हं नं अमि कार्यकर्ता, अमिसं थथःपुं मनू तइगु। अले अख्तियारं नं गबलें कारवाही याइ मखु भ्रष्टाचारीतय्‌त। खःला खः छम्ह निम्हसित मज्यू मगाः यं क्यनेगु, मुख्य मुख्यपुं फुक्कं बचय् जू। व हे कारणं यं, छु जुल? भुटानी, नेपालीतय्‌त भुटानी शरणार्थीं म्ये यंकल, पतञ्जलि रे हुंका सांगाच्वंगु जग्गा, व रामदेवयात छु छु याये लागि जग्गा। खासय् व भारतया कम्पनीत झीगु जग्गा बिये मज्यू खः। अथवा सरकारय् च्वंपुं प्रधानमन्त्री, उपप्रधानमन्त्री, मन्त्रीत मिले जुयाः पहिला हानं सांगाय् जग्गा न्याकल का। जग्गा न्याके धुंकाः का थ्व प्लटिङया म्यू रे हकनं थ्वमिसं हे सही यात का। व हे खाँखय् थ्वपुं चाहिँ निलम्बन का। अपुं चुनावय् दं च्वंगु दु का। अझ निलम्बन जुइपुं का। त्यासां बुइ ज्यालगे मजुपुं। अझै चुनावय् दं च्वंगु दु। जनतातय्‌त झांगलाइपुं। अन निर्वाचन क्षेत्रय् वंगः छु छु याये माला? फुक्कंसित लोभ क्यने माला ला, अथे यंगः झांगलाइपुं का। अय्‌यंगः त्याकेत वं च्वच्वंगु दु का। त्यं वसां अपुं दइ मखु का। अथें तुं बाँसबारीया जग्गा नपुं दु, थ्व उम्मेदवार जपुं, बालमन्दिरया जग्गा नपुं दु, अले टेरामक्स धायेगु थ्व टेलिफोनया सामान याइखे अरबं अरब का। पोखरा विमानस्थल अरबं अरब का, भैरवा विमानस्थल अरबं अरब का। अले झी थ्व ललिता निवास, अनागु सरकारी जग्गा थ्वमिसं व्यक्ति व्यक्तित दर्ता यंगः मीकल का। थज्याःगु या गुलि दः गुलि दः का। थ्व न्हूगु खँ का। पुलांगु खँ का धाःसा न्हापायागु चेजेर काण्ड, धमिजा काण्ड, थज्याःगु काण्डै काण्ड का थ्वमिके। यक्व हे काण्ड दपुं थ्वपुं। थ्व 35 वर्ष थ्वमिसं काण्डै काण्ड याः। अय्‌जूगुलिं झीसं थ्वमित भोट बी मज्यू जक धायेवया च्वंच्वं। अले मेगु देशया सन्तुलित विकास याये मवः। छु जुल? वा सया मसां याये वये मवः, जागिर नये मसां याये वये मवः, आखः ब्वने मसां याये वये मवः। थ्व झीगु थ्व येँ यलय् खपया भूमि गज्याःगु जक धाःबलय् थ्व भूगर्भ शास्त्रीतय्‌सिनं छु धाल धाःसा थन भूकम्प नं यक्व हले जुइ। संसारय् भूकम्प यक्व हले जुइ धाः 11औं थासय्। झी 193 देश दु, झी 11औं थासय्। झी स्वयाः ग्याःपु झीगु देश दु, 11 खय् झी लात नि भूकम्प खँ। हले जुया छेँ दुयुपति। अले थ्व येँ यलय् खपया चासारय् नाइगु। थन ततःजाःगु छेँय् यक्व यक्व लां दय्केत, तां दय्केत गिटी, ढुङ्गा, बालुवा, सिमेन्ट, डन्डी, थज्याःगु चाहिँ टिप्पर का टिप्पर न्हिं न्हिं हायाच्वंगु दु, थन थपय् यानाः थपय् यानाच्वंगु दु, झी यां यलां खपय् यानाः छेँ दनाच्वंगु दु। थुकिं चाहिँ थ्व नाइगु चाखय् व छेँ झ्यातु सुतुक्क क्वँय् वने यं, डुबे जुइ यं। व सुनां धाःगु धाःसा भूगर्भशास्त्री। भूगर्भशास्त्री धायेगु पृथ्वीया रोग दु ला मदु ला जक स्वइपिन्त चाहिँ भूगर्भशास्त्री। झी मनूया रोग दु ला मदु ला स्वइपिं डाक्टरत जुल, छेँ ठीक जुल ला मजुल ला स्वइपिं इन्जिनियरत जुल, तां ठीक जुल ला मजुल ला। अथें तुं पृथ्वीत छु रोग का ला जक स्वइपिं चाहिँ भूगर्भशास्त्री। अमिसं छु धाल ला, स्व थन झ्यातुके मजिल। थ्व यां यलां खपय् छुं नं इलय् डुबे जुइ। अय्जूगुलिं थ्व पिने नं फुक्कसित थन तये मजिल। फुक्कं थनाच्वंगु डुबे जुइ। झी थालाचा छखे खेँ फुक्कं तल धाःसा कुटानीबलय् दक्व तयातनी। न्यंक स्वंकलय् तःसा छगः जक ज्वं तइबलय् छगः जक कुटानी। झी धकिचा धायेगु। धकिचा थेकं ज्वं तइबलय् न्यथाय् सुथाय् तयातःसा छगः धकिचा कुटांसा न्यखय् स्वखय् बाकी दइनि। अब मनू फुक्कं थना तइबलय् युद्ध जूसां थना बम क्यकी। यक्व दथाय् क्यक बीगु। अन गाजाय् नं अथे यात। युद्ध जुइ मखु नं धाये फइ मखु। छाय्धाःसा एमसीसी थ्वमिसं याये धुंकल। झीसं पांगागु खः, एमसीसी याये मज्यू। अकिं भारतया लागि थ्व एमसीसी। अले अमेरिका थना वइगु। च्वयात वये अथेक। एमसीसीको योजनामा भारतको सहमति हुनुपर्छ। भारतं सहमति ब्यूलिं अथवा लप्सी फेरी लिसें व चांगुइ क्वँय् लिने नं चाहिँ थ्व तार तान्याउ दक। अले नुवा तनहु जुय, थ्व चाहिँ हुंका गोर्खा झी बुटौल वानिउ, अले बुटौलं गोरखपुरय् यंकीगु व लाइन। अले झीउ बिजुली भारतय् यंकीगु। भारतया लागि एमसीसी छौ। दोस्रो, एमसीसीके छु च्वयातल धाःसा अमेरिकाया नीति व कानुन पालना यायेम्ह नेपालं धालाक। उकिया अर्थ अफु न्ह्याम्हं थाना वये दः, सेना नं वये दः धाउगु। झीसं सेना वइ धयाबलय् संसदय् छु धाल, थुकी सेना जक वल धाःसा जिगु सर्वस्व हरण यः, जितः चारपातय् मोडयं थानकोट कतय् धयाः छम्हसिनं जवाफ बिलाक। छिपिसं स्यू स्यू व जवाफ बीम्ह मनू नं। अखुन्हु तिनिख्यलय् चाहिँ अमेरिकनत प्याखं प्याखं ल्ह्वय् वान धयाः वलक सेनापु। थन प्याखं ल्ह्वय् वान तिनिख्यलय्। थ्वमिसं सःतल। अय्जूगुलिं थ्व एमसीसी नं, एमसीसीया कारणं चाहिँ युद्ध जुइगु सम्भावना। अमेरिकाय् थ्व ट्रम्प वःसांलिसें अमेरिका, ट्रम्पत छु धाल, अन अमेरिकी जनतात अन नं भिंपु मनूत नि, लाखौं लाख सडकय् वया छु धाल, छ चाहिँ जंगलय् यामा शासन यः यामाला थन, छ राजा जुइत वयामाला, छ गुलि देशय् क्यके मनि, छ गुलि देशत भन्सार कर जक लग्यां धकाः एकदम विरोध जुल। अजुबलय् अदालतं छं भन्सार कर लग्याबे ठीक मजू, खारेज याइ, खारेज नं बिल वाता। अवन छु धाल, हानं मेगु कानुन लग्यां जिं लग्या, भन्सार कर लग्या तिनि जक धायेच्वं धकाः। भन्सार कर धायेगु मेगु देशया सामान अना वानिबलय् अकि कर यक्व काइबलय् ठिकै जुइ जुल। अले अमेरिकनत धाये थाकुइ जुल व सामान न्यायेत। छाय् अनापयां मनू सुंक च्वने नयेगु बानी जुल। फुक्कं सामान मेमेगु गरिब देशं वानीगु। झीथाय् नं गलिन्चा वानी, गार्मेन्ट वानी झीथाय् नं। छाय् थन ज्याला दां, अना दय्केबलय् डलर यक्व वानीगु। अले थनाय् कर यक्व, थनाय् सामानत कर लग्या धाका यक्व। कर लग्याबलय् अना ठिकै जुइ जुल नि। अनापं जनतातय्सं विरोध यात धाका छाय् कर उप यानागु। अले अदालतय् अमिसं मुद्दा तलाक। थ्व ट्रम्पं हरेक देशया सामानत कर लग्याउ, थुकित छु याउ धाःबलय् अदालतं खारेज धायेबिलाक प्यंगान दत। खारेज यानाबिबलय् थुमापति इतिमिति कंच्वन। वय् वयां, वया लक्ष्यं पूरा मजुल ट्रम्पया। वन छु धाल, जिं मेगु कानुन लग्यां हकनं कर बढे याउ धायेच्वं दत। उकियात नं मुद्दा तइ। अनानयां भिंपुं जनतात दत। अले वता छु धाल, छ छु न्हूम्ह राजा ला? छ राजा जिमित म्वः धया अना धाइपुं वाइपुं नं यक्व दत। अय्जूगुलिं झीथाय् थ्व उपत्यकाय् जिं खँ कयाच्वंगु, युद्ध जुइ मखु धकाः धाये फइ मखु। युद्धं नं झीत समस्या जुइ, यक्व मनूत वल धाःसा, अथवा थनाय् नं थ्व यक्व थ्व भूगर्भ खँय् तयेमते धौ खँय् तइबलय् डुबे जुइ। थ्व विषय चाहिँ झीसं संसदय् नं धाये वयाच्वंगु। अले मेगु चुरे दोहन, अय्जूगुलिं सन्तुलित विकास यायेमाः। चुरे दोहन धायेगु थ्व तराई वानेगु झी चेचाजव पहाड, अना गिटी, ढुङ्गा, बालुवा, अले जंगल, व दक्व हे खतम यात। फुक्कं अनाय् गिटी, ढुङ्गा, बालुवा भारतय् यंकेगु जुयाच्वन। अनाय् क्वथ्याउ जुल। अमि लां दय्केत, छेँ दय्केत, व जमिन ल्हायेत यंकेमाः, न्हिच्छि न्हिच्छि चच्छि चच्छि क्रसरं अके सामान यंकेगु जुयाच्वन। थ्व याकीपुं सु गृहमन्त्री हो। अझ स्वीकृति बीमाः, पुलिसतय्त थ्यंमते। धाइमाःपट्टि गृहमन्त्री खः। अय्‌जूगुलिं गृहमन्त्री जूपिन्त व पार्टीतय्‌त झीसं न्यने मखु, छपुं गृहमन्त्री ग्वःकः नयेना चुरे छाय् स्यंके बियाव? न्हापा हरियो वन नेपालको धन धाइव, तराई जंगल फुक्कं विनाश यात का थ्वमिसं। अन जंगल दनि भिंभिंगु अगराथयाव सिँ, व फुक्कं भारतय् का। अन भारतय् साइनबोर्ड तायेत ला नेपालयाव भिंभिंगु छाछाव अगराथयाव सिँ न्याये मछाः, थाना द, पसः द रे। झीव सिँ फुक्कं अन म्यः तायेतव। अले झीत सिँ ग्वःर्यां, झीत मछाः मलेसियां उइव दं कच्चावपट्टि। थजपुंग प्रधानमन्त्री, उपप्रधानमन्त्री, मन्त्री जुपुं। अय्‌जूगुलिं थ्व विषय झीसं उठे याउँचा। छमिसं ठीक मयाः। छपुं पार्टीत 35 वर्ष दत सरकारय् वां, छमिसं ठीक मयाः जक झीसं धायेवं च्वचां। अले गोर्खा भर्ती धायेव युवातय्‌त झी विदेशय् सेनाखे भर्ना याइव, अले अमिसं हे ल्वाके यंकेव, अन हे सीव। झीपुं मनूत भाडाको सिपाइँ जुल जक झीत यक्व खाँ वयाच्वंगु जुलिं थ्व खारेज यायेमाः धयाव। अले सन् 1950 या सन्धि धायेव नेपालत भारतया सुरक्षा छाता। भारतके मन्यंक झीसं मेव देशय् छुं हे न्याये मरु, फुक्कं चिज भारतके न्याये मरु। सन् 1950 या सन्धि व खारेज याये माला। जस्तो सः मरु नि झीत। कृषि मन्त्रीत झीसं धाये, छाय् वा पिज्याबलय् सः महया, छाय् छ्वक्वा ज्याबलय् सः महया धयां भारतं ब्यये धौ दं। मेव देशय् न्यँ धयां 1950 के झीत सही याक तला, फुक्कं चिज भारतके न्याये मरु धौलि। अय्‌नं सही याक तौ जुलिं, भारतयाके न्यंबलय् छु धाइ जुयाच्वना, छमित सः माल, मेमेव सामान महसा, जिमिसं मेव देशय् न्याये, अकि लबः तये छ्वया हये धइव, अमि ध्वंया इलय् तये हयां झी वा पिये फइ ला धइव दनि। अमिसं अथें च्वच्वं जुयाच्वना। अथवा मन्त्री, प्रधानमन्त्रीत चुइक्क न्वये मफु। बिजुली पिकाये हयां झीव खुसिखे बिजुली झीसं पिकः धयां भारतत सही बिला। प्रधानमन्त्री छम्हसिनं छु जवाफ बिला? भारत माने जुइ मखु, झीव खुसिखे झीसं बिजुली पिकःसा। व प्रधानमन्त्री झीमा लागि अम्मा? भारत खंग ग्यामापट्टि, बिजुली पिकायेत ग्यामा। अजिमित झी जनतात भोट बिये मज्यू। झीसं सारा नेपाली जनतात धाये च्वं वये थ्व। मेमा प्रधानमन्त्रीत बिजुली पिकाये माला धयां छु धाला? सुनं न्याइ झीव बिजुली? झीसं मेत धयाव मखु। ग्यास व चिकं छाय् हयेव? नाकाबन्दी याबलय् ग्यास मरु, बिजुली दौसां झीसं दांग जाथ्वय् दनि। अले लिपा झी नाकाबन्दी याबलय् छ्वालि, सु, सिँ, सपा मजुइ माल। थ्वमिसं ग्यास छ्वये मल। खुला तकं अमिसं नाकाबन्दी यात नि। लिपा नं भारतं धथे मच्वन कि वं ग्यास चिकं छ्वये मखु धाइ। अय्‌जूगुलिं झीव बिजुली झीसं पिकया दांग फुक्कसित जाथुइके ज्यू जक झीसं सुझाव बिया हयां, मेपिसं न्याइ मखु धया बिजुली पी मखः। थ्व चिकुलाबलय् जम्मा 1200-1300 मेगावाट झीव खुसिकं बिजुली पिहां यू दक। 800 मेगावाट भारतके न्यंतौ द। जम्मा 2000-2500 मेगावाट। झीत अहे म 25,000 मेगावाट बिजुली। झीव देश चले याउ जूसा। 25,000 मेगावाट, दता 2500। 35 वर्ष दत। बिजुली पिकौया 115 वर्ष दये धुंकल। दकलय् न्हापां ख्वपासि पिकौ, अले लिपा झी दक्षिणकाली वानेथाय् अन छु धाइ? फर्पिङय् पिकौ, भचा भचा पिकौ ग। 110 वर्ष न्हापा। मेपिनि अतिनि बिजुली पिकःपिसं गुलि पिकाये धुंकल। झीथाय् उबलय्‌लिसिं पिकया थ्वपुं सरकार वांपुं गति मलाः जूगुलिं आःतकं झीत मैनबत्ती च्याका बियाच्वना तिनि। थ्वमिसं झीत दुःख बियाच्वंगु दौ जूगुलिं झीसं थ्व फुक्कं विषय खये झी खँ ल्हालां वाने मौ। थ्व विषय झीगु घोषणापत्र थुकी फुक्कं झीसं च्वयातयागु दु, पासापिसं ब्वदिसँ। झीसं निर्वाचनत वर्ग संघर्ष, ज्यासं नइपुं वर्ग, ज्यासं नइपिन्त दुःख बीपुं वर्ग। ज्यासं नइपुं वर्ग धायेव झीगु नेपाल मजदुर किसान पार्टी, ज्यासं नइपिन्त दुःख बीपुं धायेपुं थ्व सरकारय् वंगु प्रधानमन्त्री, उपप्रधानमन्त्री, मन्त्री जूपुं थ्वपुं दुःख बीपुं। अमिगु बिचय् लडाइँ गथे चुनाव धायेव वर्ग संघर्ष। थ्व घोषणापत्रया लडाइँ, झीगु घोषणापत्रके फुक्कं द देश गय् बांलाइ दक। अमिसं यां चाहिँ थाथापिउ घोषणापत्र पिकया छु च्वता छु च्वता ग, झी सरकारी अफिसं ज्या याइ फुक्कं च्वया लग ध्वः ध्वः तये ताये थाथापिक जनतात झांगलाये मफु। अय्‌नं छमिसं सास्ती यात। अले मेगु झीसं धायेच्वं थ्व बृहत् राजनीतिक कक्षा, झीगु देशया बारे, संसारया बारे थ्व हे इलय् झीसं खँ थुइकेगु चुनावबलय्। अले थ्व ब्यारोमिटर, ब्यारोमिटर धायेव देशभक्त पार्टी नेपाल मजदुर किसान पार्टीया खँ गुलिसिनं सिला, चुनावबलय् गुलि भोट वला। अले देशघाती पार्टी एमसीसी याइपुं, चुरे दोहन याइपुं, खुसि फुक्कं भारतत बीपुं, ल्याय्म्हचापुं फुक्कं विदेशय् छ्वइपुं, अमिगु पार्टीत गुलि भोट बिला। थ्व ब्यारोमिटर धायेव जनतां गुलि खँ थुला ले? देशभक्त पार्टीत गुलिसिनं म्हासिला? मादलय् छाप तक्वसिनं देशभक्त पार्टी, नेपाल मजदुर किसान पार्टी धाः माछिल। मादलय् छाप मलासें मेथाय् लात धाःसा ल्याय्म्हचापुं विदेशय् छ्वइपुं, खुसि मीपुं, चुरय् द्वहं याइपुं, भिजिट भिसा जक ध्यबा नइपुं, सहकारी ठगाइपुं, थज्याः थज्याःपिन्त भोट वान। जनतातय्सं अझ खँ मथूनि धायेगु प्रष्ट जुइगु जुल। अय्जूगुलिं झीसं थ्व ब्यारोमिटर जक झीसं धाये वये च्वंच्वंगु खः। अले आर्थिक विषय खन, निजीकरण याइपुं। निजीकरण धायेगु झीगु ततःधाःगु उद्योग कलकारखाना फुक्कं छपु छपु मनूतय्त याके बियु, अले विदेशीत अकी ह्वयु, विदेशी पुँजी वयु, अले विदेशी सेना वयु। झीसं छु धया? देशया आर्थिक प्रणाली समाजया नेतृत्वखे जुइमाः। छुं व्यक्तितय्सं लाय्काक दइ मखु, अरबौं खरबौंया सम्पत्ति। जल, जंगल, जमिन, खनिज, थ्व चाहिँ सरकारं हे स्वयेमाः जक झीसं धाये वये च्वंच्वंगु खः। अय्जूगुलिं देशद्रोही पार्टी, अपराधी, गुण्डात, अज्याःपिन्त चाहिँ झीसं चाहिँ भोट बी मज्यू। अले मोदी डक्ट्रिन धायेगु द, थ्वमिसं छु याः हाला धाःसा दक्षिण एसियात भारतं धथें तयेगु। अमिसं चाहिँ थ्व मोदी डक्ट्रिन जक हःगु। थ्व धायेगु गनयागु नक्कल याःगु धाःसा अमेरिकायागु। अमेरिकाय् जेम्स मुनरो धायेम्ह राष्ट्रपति जूबलय् अमेरिकां धथें तयेगु, व दक्षिण अमेरिका थ्व भेनेजुएला गु अपहरण याःगु, व जिमिसं धथें तयेगु धयाः याःगु। भेनेजुएला, कोलम्बिया, अले मेमेगु देशत हानं द, अले तुं क्युबा, थ्व देशतय्त अमेरिकां चाहिँ 200 वर्ष न्हापा छम्ह राष्ट्रपतिं छु धाल धाःसा थ्वत जिं धथें तयेगु धाःगु। व हे अमिसं यंकेगु। अथे यानाः थ्व चुनाव दांपुं प्रधानमन्त्री जुइपिसं छु धाल, दक्षिण एसिया भारतं धथें च्वनेमाः। नेपाल, बंगलादेश, पाकिस्तान, श्रीलंका, माल्दिभ्स, भुटान, अफगानिस्तान, थ्व सार्क देश धायेगु भारतं धथें च्वनेमाः धयाः नुगः च्वंगु द। अपुं सुयापुं मनू नेपालीत खः ला अपुं? देशयाम्ह भारतं। छु धाल अमिसं? झीत प्रधानमन्त्री याइ जुल धाःसा सिक्किम याःसा याः। सिक्किम धायेगु देश हे मदय्क छ्वयेगु। झीत प्रधानमन्त्री यायेगु जक भारतं धायेमाः, झी प्रधानमन्त्री जुइबलय् सिक्किमय् छ्वयेगु। अपुं हे खः थ्व चुनावय् वयाच्वंगु। थ्व फुक्कं छिपिसं स्वयादीगु दइ। अय्जूगुलिं अपराधीत चुनावय् थाने मजिल। भारतया संसदय् 53 प्रतिशत अपराधी द जक वःगु द। 53 प्रतिशत। नेपालय् नं व हे जुइगु खतरा द। अय्जूगुलिं थ्व विषय झीसं उठे वये च्वंच्वंगु। मादलखे छाप तयेगु विषयखे छिपिसं न्यक्व मतपत्र दइगु, व न्यक्वखे न्हापां प्रत्यक्षखे मादल, अले लिपा समानुपातिकखे मादल। समानुपातिक भचा तक्वइ, 98 वटा पार्टीया चुनाव चिन्ह द। अले थन झीत क्षेत्र 1 खे प्रत्यक्षखे 20 जक द, 25 जक द। अले अखेपाखे व स्वये भचा अप्वः द क्षेत्र नम्बर 2 खे। क्षेत्र नम्बर 2 खे दांम्ह झी नेपाल मजदुर किसान पार्टीखं दं दीम्ह झी रमेश वैद्यजी, वय्कलं विद्यार्थी संगठनलिसें राजनीतिके खँ थुइक, देशया बारे, संसारया बारे खँ थुइक झायादीम्ह खः रमेश वैद्यजी। अले लिपा वय्कलं कलेजय् कृषि विषय ब्वंदिल। कृषिया बारे वय्कलं फुक्कं खँ स्यू। वय्कः संसद सदस्यके झीसं त्याके फत धाःसा कृषि मन्त्री चाहिँ वय्कःया हने च्वनेमाली मखु। आछु आछु कानिक वय्कलं प्रश्न यानादीबलय् संसदय्। अय्जूगुलिं क्षेत्र नम्बर 2 खे वय्कः ति योग्यम्ह राष्ट्रिय राजनीति, अन्तर्राष्ट्रिय राजनीति, देश व जनताया निस्वार्थ सेवाया जक च्वंदीपुं मेपुं उम्मेदवारत मरु, वय्कः ति योग्यम्ह पति सक्षमम्ह। अय्जूगुलिं क्षेत्र नम्बर 2 खे नं झी सकसिनं थःथिति पासा भाइपिन्त धाये बियादिसँ। झीगु नेपाल मजदुर किसान पार्टी हे जक खः, देशय् झीगु देशत भिंकेगु जुल, सुन्दर भविष्य हयेगु जुल। अले न्हू युगया सुरुवात यायेगु जुल, सुशासन कायम यायेगु जुल, प्रजातन्त्र त्याकेगु जुल धाल धाःसा मादल त्यात धाःसा थ्व फुक्कं जुइ, मादल मत्यात धाःसा भस्मासुरत वरदान जुइ। थ्व झीसं न्हापा नं भोगे याये धुन, अन नं थ्व स्वये दुःख कष्ट जुइ। अय्जूगुलिं सकलें झी दाजुकिजापिं पासापिसं मादलखे छाप तयादी, त्याकेया लागि ग्वाहालि यानादी, सकसितं धयादी, देशैभरि झी पासापिन्त छिपिसं दत धाःसा, नातकुटुम्ब दत धाःसा, समानुपातिकय् देशैभरि द, निर्वाचन क्षेत्रखे 120 द, छिपिसं ग्वाहालि यानादी धायेगु अनुरोध यानाः थासं तुं क्वचाय्के। हस्, सुभाय्।